सरपंच जी। सरपंच जी, हवत का गा? अरे हाँ, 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 समारू भाई, हाँ। सरपंच जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आओ भाई, बैठ, बैठ। बढ़िया सरपंच साहब? एकदम बढ़िया, बढ़िया। बैठ, बैठ। अरे, का हाल हे समारू भाई, कति ले आथस? चूना चाट के? सब बढ़िया सरपंच साहब। आपे ना काम हे सरपंच साहब, जवान हो गे। अच्छा, अच्छा, बता भाई, का काम हे? वो लइका जवान हो गे। अच्छा। बर ब्याह करे हो गे हे। अच्छा। अउ पुरती गौरी नहीं हे सरपंच साहब, वही समस्या लेके आपके राम सरपंच साहब। अच्छा, अच्छा। अरे, तैं मोर हे त फिकर मत कर ना, चूना चाट के, मैं हूँ ना भाई। देख समारू, आजकल महंगाई बढ़ गे हे, तोर सो पैसा नहीं हे, तो इतना आसानी शादी करना, तो तोर सो तो खेत हे जी ना, तो खेत ला बेच दे ना चूना चाट के। बता, मैं तोर खेत ला ले ले हूँ। कते मुने बता। 10 लाख रुपये एकड़ दे सरपंच साहब। 10 लाख जी। तोर खेत ह तो एकदम अंदर में हे, चूना चाट के। 10 लाख कैसे होय? 5 लाख देहूँ मैं नगद। बता, चूना चाट के। सरपंच साहब, 10 लाख के खेत ला 5 लाख का मांगत हा आप मन। अपन चूना ला आप ही चाटो। कैसे बात करथा जी? वो अंदर में हे वो। ठीक है, सरपंच साहब। वो बता। अभी नगद देहूँ, अभी ठनाठन। अभी तोर बेटी के शादी से निपट जाए। अभी मोर पड़ोसी बेचिस सरपंच साहब 10 लाख में। सरपंच साहब, सरपंच साहब, सरपंच साहब, अपन चूना ला आप ही चाटो, मैं जात हूँ। चूना चाट, चूना चाट, चूना चाट। तो पैसा सेती सरपंच साहब, जेन मोर बेटी लोग बिहाव करही ना, बिना दहेज के, ओकरे तीर बिहाव करिहौं। मैं जात हूँ चूना चाट के। अरे यार, मूड खराब हो गे मोर तो ना। अब का करहूँ? बुधारू फोन लगा जाए। चूना चाट। हेलो, हाँ बुधारू। हाँ भैया। अरे वो तोर इंदिरा आवास के यार निकलने वाला हे, तो आ तो मोर पास जल्दी से, तुरंत मोर घर। हाँ, ठीक सरपंच साहब, आवा। जल्दी आबे, लेट मत कर, मैं बाहर जाने वाला हूँ। आ, तोर पास करवात हूँ मैं, जल्दी से आ दौड़ के। पाँव परत हँव भैया। अरे आओ, आओ, खुश रहो, खुश रहो। आओ बुधारू, बैठो। अरे, मोला याद करे, मोला भारी खुशी लगिस भाई कि सरपंच मोला बलाय हवय। अरे, का हे ना? हाँ। तोर इंदिरा आवास वाले ना पास होने वाला हे। ऐसे? हाँ, ओकरे बर बलाय हे चूना चाट के। अच्छा करे भैया, वो 10 साल वो सरपंच रहिस, साले वो मोर लिस्ट में नाम रहिस हवय। वो आज नहीं करिस ते, बने तोला जिताय त बढ़िया करे हस गा। अरे ले ना, मोर रहते तो चिंता मत कर ना भाई, मैं हूँ ना। मैं चिंता करबे नहीं करँव भैया। लेकिन एक बात हे भाई। हाँ, बता भैया। ओकर बर ना ओकर चिंता मत कर, आही खाता म ना, हाँ। त कतेकन दे लगही? 20,000 लगही। ओ, खाता म आही त काट लेबे त बनाबे। अरे नहीं जी, खाता म नहीं जी, पहले दे ला पड़ही ना। मैं कहाँ गरीब आदमी कहाँ गा? 20,000 दे ला पड़ही। हाँ, कहाँ दूंगा? हेलो, अरे अच्छा, अच्छा, 20,000 ओला देना हे? अच्छा, अच्छा, ठीक हे, ठीक हे, ठीक। अब ना इंजीनियर के भी फोन आ गे। हाँ। 40,000 लगही भैया। ठीक हे ना, त का हो गे त? 40,000 लगही। बांझी खाता म आही त काट लेबे। चल ठीक हे, देखत हूँ। तो बुधारू भाई। हाँ भैया। तो अरे फोन आ गे, सचिव के भी फोन आ गे। हेलो, हाँ महोदय, बोलिए, बोलिए। अच्छा, ठीक है, मिल जाएगा आपको, कोई दिक्कत नहीं है, दे देंगे जी आपको चूना चाट के। ठीक है, ठीक है, मैं अरेंज हो जाएगा, हो जाएगा, अपने पास बैठा है, बैठे हैं, हाँ, हो जाएगा, मैं ले लूंगा। अरे भाई, ये तो सचिव साहब के फोन आ गे, वो 10,000 मांगत हे, वो दे पड़ही। का होई त का? त अब कुल मिला के ना, तो 50 अभी खर्चा हो गे, 80,000 में तोर मकान मैं बना के देहूँ। ठीक है, ठीक। मत कर, चूना चाट के फर्स्ट क्लास एक नंबर मकान बनी तो। ठीक है भैया। देखे ले मकान बनी एकदम। गाड़ी में काम चालू कर देता देखा। अरे, मैं जल्दी करवा दे, तैं चिंता मत कर। काली सुबह काम चालू करा देबे चूना चाट के। अरे बिल्कुल करा दे, बिल्कुल। अब मैं जात हूँ चूना चाट के। ठीक है, बिल्कुल। हाँ। ठीक, ठीक। हाँ, दुधारू भैया। वो सरपंच साहब के इंतजार करत हूँ गा। कैसे गा? वो घर बनाए हवय ना, हाँ। इंदिरा आवास वाला। हाँ, हाँ। चूना चाट के। अच्छा। ओकर इंतजार करत हूँ। अच्छा, अच्छा। स्वागत करबो कि कैसे लगो भाई? हाँ। तोर तो बढ़िया है कम से कम गा। हाँ। कि तोर घर बनवा दी। हाँ। अब मोला तो पैसो नहीं दीस होगा। बने तोर बन के बढ़िया, बधाई हो। ऐसे? हाँ, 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 हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, मैं अभी आ रहा हूँ। अरे, आप काम तो करवाइए ना भाई, मैं हूँ ना, मैं काम करवाइए आप जल्दी से। नहीं, कल के कल काम होना चाहिए, मैं नहीं जानता। हाँ, हाँ, ओके, ओके। सरपंच जी, नमस्कार। अरे, नमस्कार, नमस्कार, दुधारू भैया, समारू भैया, नमस्कार सर। बने, बने भैया। बने, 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 बने। अब आपन के मकान बन गया ना बढ़िया? बन गया भाई। बन गया मोर मकान, हाँ। आपके? एखर कहाँ पास करे भैया के घर? आपके बन गए? हाँ। चलो, चलो, देखा। चल, चल। बढ़िया बने ना? एक नंबर। अरे, चलो, चूना चाट के। चल, देखा, देखा तो। चल, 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 चल। एक नंबर बनाए भैया। हाँ। दिल खुश हो गया चूना चाट के। एक नंबर। अरे, दुधारू भाई, तो मतलब घर देखा ना, नहीं घर बने तेला, काय देखा रहते हैं? यही तो बने है, गए देखा। एक नंबर झकास। अरे, मैं तोला घर बनाए बर दे रहे हों ना पैसा। अरे, तहीं मिस्त्री भेजे रहे ना। हाँ। और 50,000 तो मोर चूना चाट के ले ले रहे। अब अच्छा। बचे इसे 80,000 रुपया। अच्छा। और मिस्त्री मन यही बना के हवय, हैं? अब मैं का करूँ भैया, मेरे जम से लगा था थोड़ा बैठ सरपंच साहब। ओहो। एक नंबर बनाए सरपंच साहब, लखर ले पूरा ना निकल गे गा। एक नंबर हरू लगिस, हरू एकदम। का बोले थे भाई, ये समझ में नहीं आते मोर तो। अब बताओ भैया, तोही मन चूना चाट के। हाँ सरपंच। मैं घर बनाए बर पैसा दे रहे हैं, ये बनाए। तो कतका कम बोल दी बात, पैसा ज्यादा नहीं। अरे दादा, अपने हम मिस्त्री भेजत लेवा। अब तोर मिस्त्री मन इसने काम करे हे, अब एकर ऊपर हमन ह पूरा मन बेइज्जती कर दिया तुम लोग ना। तोला चूना चटवाबो कैसे का समारू भैया? सही बात। तोर साथ इसने करे गा, अब तोर साथ कर दी भाई। हाँ। एकर चूना चटवाबो, बड़े अधिकारी में फोन लगाबो। बड़ा सरपंच है यार, यार, पूरा घोटाला बा। पूरा छत्तीसगढ़ में इसना सरपंच कभू नहीं देखे मैं, ना सुने घलो नहीं रही। सुनत भाई। 1,30,000 में 50,000 के चूना लगाई सब। अब हमन ना, हाँ। ये सरपंच के हाँ। शिकायत बर कलेक्टर साहब के चली। हाँ। है ना? और जाए लगी। तब हमारे ऐसे करे हैं, ऐसे कई लोगन करे हुए हैं। पूरा गांव भर के। तब एकदम सरपंच सबक मिली। अभी तो 1 एकड़ खेत के चकाचक 20 एकड़ खेत हो गया ओकर का। अच्छा, अच्छा। 5 साल में पूरा कारोबार साय साय करे, कार में चले, कार में। हाँ, चलो। चलो। चलो, चलो। हाँ जी सर। जी, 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 जी। हाँ, हाँ, जी सर, जी सर। जी, जी, जी। हाँ सर, शिकायत तो आ रहा है बहुत उस सरपंच का, तो बहुत मनमानी बढ़ गया है, बहुत मेरे पास भी बहुत शिकायत आया है। ठीक है ना सर, उसको सस्पेंड करने की कार्रवाई करते हैं आगे। अनुच्छेद 19 और धारा 403(4) के तहत ना सरकारी पैसे का गबन जो है उसको आएगा, सस्पेंड कर देते हैं उसको, कार्रवाई करते हैं। जी सर, जी सर, जी, जी, जी सर, जी सर। जी सर। जी, जी, जी सर। जी, करते हैं सर कार्रवाई। चल। देखना का? बढ़िया तरीके से साफ करे ना, मस्त कार्रवाई करी साहब। एक नंबर। ठीक है भाई। एक नंबर करे। गाँव भर के चूना चटवा, वही चूना चाट ले। अरे, मारू भाई, मारू भाई। हाँ, बैठ, बैठ सर, बैठ सर, बैठ सर। अरे, कहाँ बैठा होगा? मैं तो चेहरा देखाए काबिल नहीं हूँ मैं। तो उसने कामे करे जी, तो हम क्या करबो जी? अरे तो तुम्हर समस्या ल मोर से बोले तो भाई, तुमन बात ऊपर तक के पहुंचा दिया पूरा। 1 लाख 30 म 50,000 खावत हे, 80,000 ला सेफ्टी बनवावत हे। तब तैं नहीं बोलते, पर गली तक आज वो दिमाग है, बता दे। सरपंच साहब, मैं तो कहीं के नहीं रहा भाई, मैं तो मोर सरपंची भी गए, मोर खानगी भी निकल गए। अब मोर तो पूरा ना राजनीतिक जीवन खतम हो गया भाई। ये कहिथे, जैसना करथे वैसना फल पाथे। ओ, काश मैं ऐसा नहीं करे रहितेंव भाई, मैं ईमानदारी से काम करे रहितेंव तो ये नौबत मोला देखे नहीं मिले रहतिस। लेकिन आज के बाद कान चिपत हूँ, मैं कभी भी जिंदगी में बेईमानी नहीं करूँ। माफ करिहा भाई मोला। सरपंच साहब, सुनो, सुनो। भाई कहिस ना, जैसे करनी वैसे भरनी। जय, जय, जय। हमला चुन्नी ला दे दे न वो, तोरे ओठ लाली। हमला चुन्नी ला दे दे न वो, तोरे ओठ लाली। अब जात हँव अपन ददा ला बोलहूँ, महूँ ला शादी करा। 25-25 साल हो गे हे, मोर दाई ह कबर का चल दे हे। अब मोर बाई आही तेन ला मोला मोर ददा ला ना रांध रांध के खवाही। अरे रे बेटा, कहाँ घूमत हस? साला मोर शादी करवा देंगा, मोर ले नान नान के शादी होथे। हाँ बेटा, सही। अबे जा नान कन हस। नान कन का रे, 25 साल चलत मोला। सही बात है बेटा, तो ऐसे करत हन ना, मोर बिहाव कर लेथन। भात रांध के तोला बढ़िया दिही। हाँ भाई, पहले मोर बिहाव कर। चल बेटा, तो बड़े साइकिल नहीं चला सकत, तो नान कन ला चलाथस, तो बहू आही तेला कामा बैठा के लाबे रे? तोला पता नहीं है का, हमन रायपुर लेगे रहेन तो बैठार के। तो हाँ, साइकिल ला चला रहा था, हाँ, बड़े साइकिल, तो बाइक नहीं चला सकूंगा। ले ठीक है, चल। चल, ले, तुरंत जाबो ना, ते एकदम चुपचाप रहिबे रे, लपर लपर झन करबे। हाँ, एक तो अच्छे से नान कन लइका का दिखत तो भगवान। आवा सगा महाराज, आवा, आवा, आवा। ए, सगा महाराज, जोहार हो, हमन तुम्हरे घर कति आत रहेन। बैठा, बैठा। हाँ, हाँ। बैठा। सगा महाराज हो। हाँ। का काम बुता चलत हे? खेत किसानी काम चलत हे अभी तो। हमन सुने रहन भाई, हाँ। आप मन इहाँ लड़की शादी करे के योग्य हे। हाँ। त हमर बेटा बर हमन लइका देखे ला आए हन। अच्छा। और मन अभी त रिश्ता बना के शादी ब्याह कर देते हैं। लड़का आए? हाँ। कहाँ है? अब ये देते हैं हमर बेटा। अच्छा, अच्छा। बेटी, ला ना बेटी, सगा है, पानी चाय। तुम्हारे के साथ बने हैं। बढ़िया है। बेटी, अउ चाय लाबे, सगा मन आहे? तो सगा महाराज बने? हाँ, बढ़िया है सगा महाराज। तो घर डाले सब पानी सब पी चुका है, पानी है ना? ए, अच्छा कन पानी पी के आए सगा महाराज, के यहाँ अगर निकालबो ना, तो गाँव से तरिया भर जाही। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मजा आता सगा महाराज, बहुत बढ़िया। ला बेटी, चाय ला। ले जाओ बेटी, हैं? तो चाय पी के आ रहे सगा महाराज? ए, अभी चाय तो पी के आए सगा महाराज। मैं जानत रहा सगा महाराज। चाय पी के आए भाई बोल के। पी के आए। पी के आए ना? हाँ, हाँ, हाँ। सगा महाराज, सगा महाराज, अई बेटी हे, अई देखे। बढ़िया तो हे सगा महाराज। तो अपन का का हे कि खेती खार कुछ बताहा, कतका पढ़े लिखे हवा? सगा महाराज, हमर तो 5 एकड़ खेत हेवय। अच्छा। अउ ये ह सातवीं पास हे, सातवीं पास। अच्छा, अउ का करथे? ये मोर बेटा साइकिल चलाथे सगा महाराज, दिन भर साइकिल चलाथे। नोनी। हाँ बाबू। देख अब का कहाथे। लड़का तो छोटे दिखत हे। कइसे सगा महाराज? ये सगा महाराज छोटे नहीं हे, 25 साल के हे हमर बेटा ह। भाई तो भले छोटे दिखत हे, लेकिन उमर एकर 25 साल हो गे। 5 एकड़ जमीन हवय अपना, लइका साइकिल चलाथे। बता नोनी, बात आ गया आपका? हाँ बाबू, पसंद हे, लेकिन हुआ नहीं किया। छोटे नहीं, बड़े पसंद। सगा महाराज। हाँ, सगा महाराज। वो नोनी हे ना, आपके बाबू को नहीं, आप ला पसंद करत। ये कइसे बनही सगा महाराज? हमन तो अपन बेटा बर देखे आ रहेन, तो मोला का कहाथे? मोर नोनी पसंद से होही। तो लेवा न, फिर बना लेवो। अब सियान के मन आथे, अब मोरो भाई हे तो 25 साल हो गुजर गे। देख लेवो। का बाबू, तैं मोरे बर जमाए हे, खुद जमा डरे। ए, अइसे बात हे बेटा, सुन, अब तोला तो मन नहीं करिस, तोरो दाई ला 25 साल हो गे, तब अब मोला मन करत हे, चल तो दाई बना ले, का हो, खवाही। ठीक हे ना बेटा? हाँ, त समधी महाराज, सगा महाराज, त हमन ला रिश्ता मंजूर हे। रुका, रुका ना, बइठा, बइठा। बाबू, बाबू गा, सुन ना, मैं एकर से भक्कम मया करथंव गा। हाँ बाबू, महूँ एला भक्कम मया करथंव। देखिस सगा महाराज। देखत तो हंव, बने तो हे। मैं सोचे रहेंव, मन में मोर बात रही, आपको बोले बोल के, ये दो नोनी के एक संग बिहाव करे सोचे रहेंव। अइसे? लेकिन ऊपर वाला छप्पर फाड़ के दे दिस। वो सरपंच हे ना, हाँ। चूना चाट के, वो ह मोर 2 एकड़ खेत में बेचवात रहिस। अइसे? भगवान छप्पर फाड़ के ना मोर खेत बिकिस, ना मोर कुछ होइस। मोर दोनों नोनी के अब बिहाव ह लग गे। त सुना बेटा, तुमन मोर बेटी ला बने मया करिहा, बने खुशी में रखिहा, कोई शिकवा शिकायत मत आए। त सुना ना, हाथ देवा। ए नोनी के हाथ तुमला देत हंव, अपन छोटे नोनी के हाथ तोरे हाथ। तो बढ़िया खुश रहिहा। अउ ना, अगले हफ्ता में तुम्हार शादी होही। एक्शन। आज ले शादी पक्का। ससुर जी, प्रणाम। खुश रह, खुश रह बेटा, चूना चाट के।